आवा हो हे नहीं आवा एकदम खाली बा यही में घुसल जा भा मर्दवा हे घर में चोरी करबो कबाड़ खानी घर बा एमे से का मिली और कुछ न कुछ मिलबे करी हमनी के आज लंबा हाथ मरे बा लंबा कुछ न कुछ से कब तक काम चलावल जाई कम से कम इतना मिल जाओ कि हफ्ता 2 हफ्ता छुट्टी कर जाओ आवा है ने आवा दूसर घर में तनी बढ़िया घर देख के हल्ला बोलल जाई केहू पाछे पाछे लगल नहीं खेनू है ने आवा देखा अगर हे घर में हमनी के कामयाब हो गई चोरी करे में तो फिर 4-5 दिन तक चोरी ना करे पड़ी इतना माल मिली हाँ हो कोनो बढ़िया आदमी के घर लगाता एमे खूब बढ़िया माल मिली घुसा ही में चोरी करे आई बड़ा मेहमान थोड़े बड़ा मेन दरवाजा से घुसबो तो अंदर पकड़ा जीबा पीछे से घुसल जाई पीछे से एहो केहू लौकात नहीं खे यार ये कमरा में तो अलमारी बटले नहीं खे कहाँ माल रखल होई सब दूसरा कमरा में चला दूसरा कमरा में एक मिनट ए यार हाय देखा कंबल के नीचे पैसा रखल ल ए मर्दवा तन ठीक से देखा ई तो 2000 रुपया के नोट बा ई तो कब्बे बंद हो गइल बा सरवा 2000 के बा हम तो कहीं काम हो गइल थोड़ा एकरा छोड़ा जल्दी अंदर चला कुछ हाथ मारल जाओ नहीं तो केहू जाग जाई तो गड़बड़ हो जाई भगेलू सुतल बड़ा का हो का भइल बाबूजी इतना राती के काहे बउआ तनी अरे भगेलू हमार बीड़ी नहीं खेलौ का केने रख के भुला गई है तनी खोज देबा का बाबूजी है सुतल राती में तो आके बीड़ी चाहिए आंख बंद बाटा लौकी कहां से ओ नहीं होई जाके देखा अपन कमरा में ए भगेलू हम पूरा कमरा खोज गलनी हो नहीं खेलौ का हमरा के तनी देख ले बना 1 मिनट देख ले तो बाबूजी बहुत रात हो गई बा हमरा लगत 1:30 बजत होई छोड़ा भैया ने खोज लिया अपन बीड़ी मने बघेलू तू उठबो ना हमार बीड़ी खोजे खातिर चला तब भैया ने देखब केने गइल हमार बीड़ी जाता नहीं सूते हां बाबूजी जाके सूती बहुत रात हो गई बा बाबूजी ना जवन बीड़ी के लत बाकी ना जौने रात के नींद खुल जाई बीड़िए चाहिए अच्छा खासा नींद लगल हमरा के उठा देना ए निकल चलो जाओ ठीक ठाक तो हो गई बा माल इकट्ठा हम तो पहले ही कह देले रहनी है कि ये घरे में अगर कामयाब हो गई नहीं सो तो 1 हफ्ता के छुट्टी हो जाई चोरी से तो अब एक काम करा ज्यादा लालच मत करा निकल ला रुका ना अब का हमरा लागत न घरे में ढेर जानी बा ना काहे कि 2 कमरा में हमने घुसनी है दोनों खाली मिलल एगो में से माल इकट्ठा भइल आएगो तो एकदम खाली रहल हाय बुढ़ऊ सुतल बा ना इनकरा के उठावा इनसे पूछा कहाँ रखल बा बाकी रुपया पैसा सोना चांदी गहना होना ए मर्दवा ज्यादा लालच ना करे के लालच बुरी बला होला बुझाई कहीं औरी के चक्कर में पकड़ा गई नहीं सब तो अरे हमरा बड़ा एक्सपीरियंस बा हम बताओ तनी न घर में ढेर जानी बा ना एक जन हाई सुतल हम इनकरा अलावा 1-2 जना और होई अरे तो पकड़ लिया का हमने 2 जानी के 2 जना पकड़ लिया ना पकड़ पाइया उठावा इनकरा के धमकियावा इनकरा से पूछा कहाँ रखल बा गहना होना हमनी के लगे पिस्तौल बा डेरवा के भाग चल जाई अगर घेरू लिए तो ए उठा का भाई बाबूजी फिर बीड़ी के चक्कर में पड़ गई नहीं का बाबूजी कहाँ बना हो तुम्हार आँख खोला पहले है ना देखा के बा हो उ सब छोड़ा के बा के नहीं थे पहले ही बताओ रुपया पैसा कहाँ रखल बा रुपया पैसा ए मर्दवा तू बाला के जौन हम पूछत हई तौन बताइबा ना कि अपन सवाल रखबा जल्दी बतावा सोना कहाँ बा ए बाबू इतना चुकी बात पूछे खातिर इतना बड़का बंदूक निकलना कौन जरूरत रहलो इतना बड़का घर बा हमार एगो खटिया हाई बिछल बा एगो खटिया पीछे बा कौनो पर सूत जा बंदूक काहे निकालत हवा मजाक करत हवा इतना राती के मजाक बड़का डकैत हई हमनी के गोली मार जल जाई मजाक कहाँ कहीं नहीं है बाबू तू ही ने पूछ रहा कि सोना कहाँ बा तो 1-2 खटिया बिछल बा
हम अपन वाला खाली कर देता नहीं जाता नहीं भीतरे सूझ जाए। एक जना है पर सूझ जा, एक जना हो पर सूझ जा। ओए बुढ़ऊ तो लगा तो दिमाग में हइले नहीं के हो। हम सोना पूछता नहीं, ई सुते के बात करत हवा। नींद से जागल बा ना, दिमाग काम ना करत होई। तनी बढ़िया से पूछा ना एक बेर अपन वाला स्टाइल में। ए चाचा देखा, लास्ट पूछता नहीं, बता दा नहीं तो गोली मार दे। सोना चांदी हीरा जवाहरात रुपया पैसा कहाँ रखल बा? रुका हम बाबूजी से पूछ के आवत नहीं। ए हो भागा भागा, वो तो भीतर गई ना। अरे अब मैं सबके उठा दिया, भागा जल्दी। बाबूजी बाबूजी घरे में चोर घुसल मानो सब, चोर घुसल मानो, जल्दी उठा। चोर चोर धरिया पंचो, चोर चोर भाग गई ना सब। बाबूजी जल्दी आई। केने मानो सो, केने मानो चोर भाग गई। पहले अखिया तो खोला है बाबूजी, अखिया मुनले मुनले कैसे दिखाला हो तो के? हमरा बड़ा कस के नींद लागल बा। अखिया खोल देम ना तो फिर दोबारा नींद लागी ना। ई बताओ चोरवा से भाग गई ना? हां बाबूजी भाग गई ना सर। पता ना का लेके गई होई है सर। ये अभी खाली घुसले रहना सर। बाबूजी बाबूजी चलो देखल जाओ, कुछ लेके भागल नहीं खा ना सर। छोड़ा ए बघेलू, जाके सूत रहा, बिना ही के देखल जाई। का बाबूजी अपन बीड़ी खोजे के रहे तो 1:30 बजे राती का हमरा के आके उठा देला। आ चेक करे के बा कि चोरवा से कुछ चुराइले ना हम तो कहत हो बिना ही के देखल जाई। मने बीड़िया ढेर जरूरी रहला, सामान कुछ गायब हो जा कौनो चिंता नहीं है। सूझ जाए बघेलू सूझ जा, बिना ही के देखल जाई। अगर कुछ हो गायब होई तो बाहर सीसीटीवी कैमरा लागल बा, चिंता कइले के जरूरत नहीं है। पकड़ा जइहा से अगर कुछ लेके भागल होइया तो। जब तोहरा कौनो चिंता नहीं है तो हम काहे के अपन नींद खराब करी? हम हो जाता नहीं सूझ जाए। ई सरवा चोरवा से हमरा के उठा के पूछत हम खजाना केने रखल बा। हम का जानी, बाबूजी जानत होइया, उन्हीं से जाके पूछे के चाहत रहला। जुटाइए सरवा हमार नींद खराब कर देना आपको।